अंदाज म्यूजिक स्टूडियो जमालपुर। छठ करे जेबे हमू पटना के घाट पर, छठ करे जेबे हमू पटना के घाट पर, छोड़बे पर के हमू जमुई के घाट पर, छोड़बे पर के जमुई के घाट पर, छठ करे जेबे हमू पटना के घाट पर, दौरा लेके जेथिन चाचा गया के घाट पर, छोड़बे पर के हमू गया के घाट पर, छोड़बे पर के हमू गया के घाट पर, छठ करे जेबे हमू जमुई के घाटे पर लगो है भिगे माई बनो हो के अरमेनी के दिन खीर गे माई छोड़बे खीर गे माई पारा का छोड़बे पटना के घाट पर, दौरा लेके जेथिन चाचा गया के घाट पर, दौरा लेके जेथिन चाचा गया के घाट पर, छोड़बे पर के हमू पटना के घाट पर, छठ करे जेबे हमू गया के घाट पर, छठ करे जेबे हमू गया के घाट पर, छोड़बे पर के हमू पटना के घाट पर, छोड़बे पर के हमू पटना के घाट पर, सूरजमल के देबो है सभे अरगिया के माई, संगे बाबू रामचंद्र जाके धर के डगरिया के माई, धर के डगरिया के माई, सूरजमल के देबो है सभे अरगिया के माई, संगे बाबू रामचंद्र जाहे डके डगरिया के माई, जेबो छठ करे हमू गया के घाट पर, जेबो छठ करे हमू गया के घाट पर, छोड़बो पर के हमू पटना के घाट पर, छोड़बो पर के हमू पटना के घाट पर, छठ करे जेबो हमू पटना के घाट पर, छठ करे जेबो हमू पटना के घाट पर, छोड़बो पर के हमू गया के घाट पर, छोड़बो पर के हमू गया के घाट पर, छोड़बो पर के हमू गया के घाट पर।